ऊर्ध्वकं मान उक्थं तमुदमान उक्षितम् मानोपधे पितरं मोदमातरं प्रियामानस्तमवोरुत्तरीषः मानस्तुते धनये मान आविषमानो दोषमानो अश्वेषु रीषः वीरां मानो रुद्रभामितो विधीर हविष्पन्दो नमसा विधेमते योनिकादो स्वप्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिरस्य यः परः स महेश्वरः शुक्लान्मदधनं विष्णुं शिशिरं नक्तदुद्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये स्वस्ति श्रीक्रोधिनामसंवत्सरस्य उत्तरायणे हेमन्तऋतौ पौषमासे शुक्लपक्षे अद्य तृतीयायां तिथौ बृहस्पतिवासरयुक्तायां शुभयोगशुभकर्णशुभरागशुभतिथिशुभनक्षत्रयुक्तायाम् एवं गुणविशेषणविशिष्टायां शुभतिथौ सपरिवार श्री शङ्करनारायणप्रीत्यर्थम् अन्योन्यसहाय्येन अष्टावधानसेवां करिष्ये निर्विघ्नतासिद्ध्यर्थं गणपतिस्मरणं करिष्ये नमो प्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते कस्तुरं रोदनायीकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः गणपतये नमः प्रार्थनां समर्पयामि यागाङ्गस्तुतिरूपशब्दविवहे मन्त्रेत्यगीतात्मके छन्दो युक्तनिबन्धनानि जगते देवस्तुतिः सर्वथा पश्चात् व्यासमुनीश्वरेण विहितो वेदस्य भागोऽद्वयम् दिक्तेजाभिजयाचकास्ति भुवने स्वामिन् समागम्यताम् देवदेवोत्तम देवतासार्वभौम अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक वेदवेदान्तवेद्य पुराणपुरुषोत्तम कोळ्यूरुभुवनवाधीश श्रीशङ्करनारायणस्वामिन् दिक्वेदप्रिय दिक्वेदसेवानवधारय महादेव लोके यज्ञविधौ समस्तहर्षां त्यागोहि संश्रूयते सर्वस्तद्विधिरत्रपूर्णविवृतस्तस्माद्यदुःशक्तितः शाखाः यत्र शताधिकार्वसिता भेदौ शुक्लासितौ बन्धो विद्विविधो गुणान्नवयजुर्वेदः समागम्यताम् देवदेवोत्तम देवतासार्वभौम अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक वेदवेदान्तवेद्य पुराणपुरुषोत्तम कोळ्यूरुभुवनवाधीश श्रीशङ्करनारायणस्वामिन् यजुर्वेदप्रिय यजुर्वेदसेवामवधारय महादेव
यत्कृत्वा कृतशः प्रकष्टमनसस्तुष्यन्ति यागादिषु तस्मादीश्वरसामगानमधुना प्रीत्या समागम्यताम् देवदेवोत्तमे देवता सार्वभौम अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक वेदवेदान्तवेद्या पुराणपुरुषोत्तम कोळ्यूरु पुरवराधीश श्री शङ्करनारायणस्वामिन् सामवेदप्रिय सामवेदसेवानवधारय महादेव लोकानुग्रहभैषजस्य विषयो नाट्यादिशास्त्रस्य च विस्तारेण निरूपितो विजयते वेदे तु वीरे महान् हे स्वामिन् कृपया यथमुपवचनं रम्यं समागम्यताम् देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक वेदवेदान्तवेद्य पुराणपुरुषोत्तम कोळ्यूरु पुरवराधीश श्री शङ्करनारायणस्वामिन् अथर्ववेदप्रिय अथर्ववेदसेवानवधारय महादेव शन्नो देवीरभिष्टय आपो भवन्तु भीतये शञ्जोभिस्रवन्तु नः तेन भूतेन हविषायमा साङ्ख्यं तथा ज्योतिषं काणादिम् अनुधर्मशास्त्रमननं वेदान्तवाक्यं शुभं लोकानुग्रहतत्त्वैर्मुनिगणैः शास्त्रं समासादितं एतेष्वन्यतमं विभो करुणय शास्त्रं समागम्यताम् देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक वेदवेदान्तवेद्य पुराणपुरुषोत्तम कोळ्यूरु पुरवराधीश शास्त्रप्रिय शास्त्रसेवानवधारय अधास्वामिन् शिक्षा व्याकरणं छन्दो निरुक्तं ज्योतिषं तथा कल्पश्चेति षडङ्गानि वेदस्याहुर्मनीषिणः मन्त्रोहीनः स्वरतो वन्दतो मामियवतिष्ठते प्रतीयमानं पुनरन्यदेव वस्तस्तिवाणीषु महाकवीनां यत्तत्प्रसिद्धा वयवातिरिक्तं विभाति लावण्यमिताङ्गनासु ॐ स्वस्ति कालः काल इतीर्यते हि मनुजैः कालाय तस्मै नमः तङ्कालं जगदुर्विचारचतुरास्तित्यादिभिः संयुतम् तस्मात् कालविधायकं प्रतिदिनं ज्ञात्वा च कुर्याच्छुभम् स्वामिन् पुण्यतमं प्रशस्तफलदं पञ्चाङ्गमागम्यताम् देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक वेदवेदान्तवेद्य पुराणपुरुषोत्तम कोळ्यूरु पुरवराधीश श्री शङ्करनारायणस्वामिन् पञ्चाङ्गप्रिय पञ्चाङ्गसेवानवधारय महादेव अरुणोदयकान्ताय त्रिजगज्ज्योतिरात्मने सुप्रसन्नाय देवाय भास्कराय नमो नमः श्री
कल्याणसुधाकरं विपुहरं दुष्कृप्तदोषापहं गङ्गास्नानफलप्रदं शुभकं गोदानसाम्यं नृणाम् आयुर्वर्धनमुत्तमं नखपदं वित्तन्महाभूषणं श्रेयप्राप्तिकरं प्रभातसमये पञ्चाङ्गनागं यदाम् अद्य उदयशनेन्द्रनीलमरकतमाणिक्यमयूखजालमण्डित कौतूहलभ्रमरसङ्गीतसाहित्यविद्याधराद्यवरवृन्दस्तुत स्तोत्रमार्ताण्डमण्डलार्थोदयादुपदि स्वस्ति श्री गतशानिवाहनशकवदृशे क्रोधिनाम संवत्सरे उत्तरायणे हेमन्त ऋतौ पौषमासे शुक्लपक्षे बृहस्पतिवासरे तृतीया तिथिः पंचचत्वारिंशत् घटी 29 विघटी पर्यन्ता महानक्षत्रं पूर्वाषाढ नित्यनक्षत्रं श्रवणनक्षत्रः 40 घटी पर्यन्त 40 घटी 43 विघटी पर्यन्तं हर्षणनामयोगः 20 घटिः 11 विघटी पर्यन्तः चैतिलनामकरणं 17 घटी 18 विघटी पर्यन्तं यथेश्चैश्वर्यमाप्नोति बाधादाविष्यवर्धनं नक्षत्रात् धरते पापं योगात् रोगनिवारणं करणात् कार्यसिद्धिं च गमनात् शत्रुनाशनम् अमृतात् सर्वसौख्यं च पञ्चाङ्गफलमुत्तमम् अर्कचन्द्रकुटाः सौम्यजीवकार्यशनैश्चराः राहुकेतुर्ग्रहाः सर्वे पान्तु मां दुरितापहाः सर्वे ग्रहाः सनक्षत्रः सनक्षत्राः सराशयः शुभ एकादशस्थानस्थितफलवरदा भवन्तु ॐ स्वस्ति षट्कादिस्वरसंयुतं जमधुरं साहित्यसम्पद्युतं सङ्गीतं लयभागताडसहितं भागप्रधानं पदं सम्यक् श्रोतृसुखं सुधारससनं सप्तस्वरालङ्कृतम् स्वामिन् सद्गुणगानलोलकृपया गानं समाकन्यताम् देवदेवोत्तम देवदासार्वभौम अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक वेदवेदान्तवेद्य पुराणपुरुषोत्तम कोळ्यूरुपुरवराधीश श्रीशङ्करनारायणस्वामिन् सङ्गीतप्रिय सङ्गीतसेवावधारय महादेव पल्लास्यं पुनरुत्ताण्डवमिति प्रेधामि भक्तं पुनः लोके साम्प्रतमेतदेव बहुधा विद्यत्समुद्धं भिन्नं नृत्यं मानसमोदबोधजनकं स्वामिं समादोक्यताम् देवदेवोत्तम देवदासात्मभूम अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक वेदवेदान्तवेद्य पुराणपुरुषोत्तम कोळ्यूरुपुरवराधीश श्रीशङ्करनारायणस्वामिन् नाट्यप्रिय नाट्यसेवामवधारय महादेव
नमः शिवाय मृत्युञ्जयाय रुद्राय नीलकण्ठाय शम्भवे अमृतेशाय देवाय महादेवाय ಜ್ಯೋತಿರ್ಲಿಂಗನ ಜ್ಞಾನವ ಮಾಡಲು ಯೂತಗಳಿಲ್ಲ ಅನುದಿನವೂ ಜ್ಯೋತಿರ್ಲಿಂಗನ ಜ್ಞಾನವ ಮಾಡಲು ಯೂತಗಳಿಲ್ಲ ಅನುದಿನವೂ ಶಿವದರುಷನ ನಮಗಾಯಿತು ಕೇಳಿ क्षितितले चन्द्रस्तथा सोदरः चातोऽयं जलधूसमुद्रमथने तस्मात् समुद्रः पिता शङ्खात् सम्प्रति नित्यसत्यगणको नादो महान् श्रूयते ओङ्कारात्मकशङ्खनादलहरी स्वामिन् समाकर्ण्यताम् देवदेवोत्तम देवता सार्वभौमा अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक वेदवेदान्तवेद्य पुराणपुरुषोत्तम कोळ्यूरु पुरपराधीश श्रीशङ्करनारायणस्वामिन् शङ्खनादप्रिय शङ्खनादसेवामवधारय महादेव ॐ सपदावली श्रवणतस्तूर्णं निवार्याखिलान् युङ्क्ते मङ्गलसम्भ्रमेषु नयमान् नादानुसन्धानतः नित्यानन्दमहोन्नतिञ्जतनुते नागस्वदात्ताच्युता सेयं स मौनिवाद्यनादलहरी स्वामिन् समागण्यताम् देवदेवोत्तम देवता सार्वभौम अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायक वेदवेदान्तवेद्य पुराणपुरुषोत्तम कोळ्यूरु पुरपराधीश श्रीशङ्करनारायणस्वामिन् मौरीवाद्यप्रिय मौरीवाद्यसेवामवधारय महास्वामिन्